फिर बाहर ते ताले खोले, फिर आड़ै भीतर कमरे में बड़या, फिर स्टोर में बड़या कमरे में तै। हाँ। और फिर या अलमारी खोली, या अलमारी खोल के फिर यो तोड़या, यो टूट रहा है, आप देखोगे न्यू कहने। और इसके भीतर एक और लॉकर है, उस लॉकर के भीतर, हाँ, अंदर एक और लॉकर है, तो उस लॉकर के भीतर तै सोना लिकाड़ के ले गया है। खाते में मुश्किल आओगे। ये अपनी काकी है। उसके बेटे, बेटी है जो और टूम खड़ा है, और टूम खड़ा है, और टूम खड़ा है। जाइए, जाइए, मेरे के लिए जाइए थी भाई, जाइए। 7 तोले सोना दिन धोळी चोरी हो गया। सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे हैं जींद के रायचंदवाला गांव में और लगातार भाई चोरी इतनी होण लाग रही है कि हरियाणा यूपी बन गया है। जुकर यूपी में बुरा हाल होया करता, न्यू वही हरियाणा में हो रहा है कि दिन धोळी चोरी होण लागी। तो जो आप घर देखण लाग रहे हो, इस घर में दिन धोळी चोरी हुई है दोपहर में। और भाई 7 तोले सोना घर तै लिकाड़ लिया, साथ में 5000 कैश भी लिकाड़ लिया। और जो घर आला था वे मौके पे आ गए, मौके पे आणे के बाद उननै पकड़या है खेतां में जाकर नै। उसके बाद आप तै सारी घटना बतावांगे कि किस प्रकार तै उस ताऊ नै एकले नै जाकर नै बड़ी हिम्मत दिखाई, लेकिन जुकर जिस प्रकार तै एकला गया था तो उसके लिए कुछ भी हो सके था। और चोर की एक और बात बता दूं, न्यू कहैं कि चार जोड़ी लत्ते पहर रहा था ऊपर नीचे, और जाता गया और ऊपर तै टी शर्ट लिकाड़ता गया कि ताकि किसे के पिछाण में ना आवे। यो वो घर है जिसमें चोरी हुई है और वो भी दिन धोळी चोरी हुई है। उड़ै गेट लाग रहा है और बीच में बगड़ पड़या है और आगे उड़ै चोर चोरी करण थे, दो बतावैं हैं, दो जणे थे। रात नै तो चोरी होया ही होया करती, लेकिन दिन में चोरी होण लागी, वो तो कति बैगन हो लिया। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? सुरेश जी। आपके घर में चोरी हुई है? हाँ जी, मेरे घर में। आप कड़ै जा रहे थे? खेत में जा रहे थे, जीरी का डंगा पाड़न। अच्छा। हाँ, आए तो हम 12, 12:30, 1 बजे के आसपास आए। अच्छा। मतलब किस प्रकार तै हुई है घटना? घटना किस प्रकार तै बतावां जी, हम तो गेट खोलने लागे जब देखा वो भाजदा आंगन में को और कूद गया टोड़ा को। आप खेत में जा रहे थे दोनों पति पत्नी? हाँ जी, बच्चे स्कूल में जा रहे थे। अच्छा, हम मियाँ बीबी न, घर पे कोई था, ताले मार के जा रहे थे जी। अच्छा, रोज जाया करो? रोज जाया करां जी। अच्छा। हाँ। तो खेत में तै आए आप? खेत में तै आए जी, हमने तो गेट पे खड़े होए, वो दिख्या तो मतलब ओटड़े पे कूद गया, कूद गया, भाज गया, जो गुम हो गया ज्वार जूरा में जी। अच्छा। अब फिर वो तो परमात्मा ने होश दिया जो, मतलब मैं स्कूटी ठा के चला गया, स्कूटी ठा चला, दिख गया मैंने वो नजर सी में उड़ै बोझड़िया में, फिर वो उड़ै जाकर ठाया जी। उड़ै जाकर ठाया? हाँ जी। और न्यू के पूरे दइये में दइया भी पूरे दइया दइया जी, कम से कम भी 20 मिनट। अच्छा। और वो कोई और छुटा जी, कोई हम छुटा, मैं डै पड़ूं, कोई और डै पड़े। गाँव वाले कोनी आए, भाईचारा गाँव गाँव में कोई नहीं था जी, कोई आदमी था कोनी जोड़ै। वो तो दोपहरी का टाइम था जी, 12:30 के आसपास है। वो कोई आदमी नहीं था। ओड़ा मतलब है, फिर और जड़ा वो मन्नै दाब्या नहीं, भाजी भाजी फिर बढ़ गया। वो तो बूट पहर रहा था जी। वो तो सूला में को न्यू गया पड़ना में को। मैं वो बना हो लिया, चपली लिकड़ गई। वो सूल भी चाली पैरा में, और फिर मां भाई तो पकड़ना है, परमात्मा ने पकड़वा दिया जी। वो मैंने ओड़ा घेर लिया जी, वो जोहड़ कूदै जी म्हारा, ओड़ा लुगाई थी पांच चार। अच्छा। उन तो रुक्के मारे मेरे, फिर वहाँ आई, फिर एक दिन एक जना और आ गया मोटरसाइकिल पे, फिर वो जब काबू किया जी। तो बाद में फिर इकट्ठे हुए सारे? हाँ जी, फिर तो सारा गांव आ गया जी। बेरा पट के? हाँ जी, सारा गांव आ गया जी फिर। तो जिस प्रकार तै आप एकले गए थे, तो इस प्रकार तो कुछ ले रहा होता, चाकू ले रहा होता और तो मार भी सकता मार भी सका था जी, उसके पास होता तो मारे रो। वो तो फिर उस आले आपां नै न्यू होगी भाई, अपनी कमाई लेकर भाज रहा, देखी जो क्या होगा तो। तो मतलब 12:30, 1 बजे के आसपास की है घटना? हाँ, 12:30, 1 बजे के बीच की बात। अच्छा। फिर उती उरा घरां ले आए। तो घरां ले आए, घरां ले आके? घरां पाछै के बताया उती? घरां लाए पाछै जी उसने मतलब माई, वो दूसरा भी था मैं तेरे गेला। हाँ, एक कि वो बाइक आला भाज गया, मैं भाज्या न उसने पकड़ खातर। एक मोटरसाइकिल ले खड़ा था। हाँ जी, खड़ा था, पहले मैंने खेत में तान दे। आड़े खड़ा था जी, माता के धोरे सी। हाँ। और वो फिर मैं उसने पकड़ खातर भाज्या नहीं, वो दीवार पे कूद्या। हाँ। वो गेर घाल गया इतने में। हाँ, चल दिया। हाँ, चल दिया तो मां भाई यू भी था फिर तो। हाँ। सच्चे, फिर वो मन्नै आदमी दिख्या नहीं, वो तो फिर मैं स्कूटी ठा के चला गया उस सड़क पे, फिर दिख्या मैंने बोझड़ा में जी। मैं यू गांव का आदमी तो कोनी दिखता। फिर माला यो है, वो फिर वो गुम हो गया जी, मैं बड़्या उस भीड़ में, और मतलब गुम हो गया जी, मैंने दिख्या। फिर मैं आगे लिकड़ गया उन्होंने गमी पे, मैं उस गमी पे गया जी, उस गमी पे फिर वो आंदा दिख्या। मैंने स्कूटी मोड़ी जी, मैंने स्कूटी मोड़ी तो फिर मैंने मंदी करी, मैं नहीं बोल्या उस गेला, मंदी करी तो भाजन लग गया। हाँ। मैंने तो चल दे स्कूटी छोड़ दी जी, वो बेरा कड़े थमी कड़े नहीं जी। अच्छा, मैं तो फिर उस गेला जब पा के फोन भी मेरा पड़ गया, फिर छुटा के फिर भाज लिया, फिर भाज के सड़क पार करी उसने, फिर आगे जोहड़ में पकड़ा जी, उस जोहड़ में वो भाज जा गांव के फिरनी पे, उड़े पकड़ा जी। अच्छा, न्यू कहा लत्ते भी कई जोड़ी पहन रहा था वो? तीन लत्ते पहन रहे थे जी वो, तीन ड्रेस कम से कम। अच्छा। वो घरवाली ने देखा जी, जब वो मतलब न्यू बोली, वो कूद जा, चेक सी बुशर्ट आला ले आला कूद गया। अच्छा। वो मन्ने फिर वो पीली टी शर्ट में देख्या जी ओड़ा। अच्छा। मैं गाम का आदमी कोनी दिखता, मैं उस कानी चाल्या तो गुम हो गया जी वो। फिर मैं नूने लिकड़, मैं नूने बिक गया, नूने बिक गया तो गमी मानता पा गया मन्ने। फिर मैंने तो बोल्या नहीं, मैंने तो स्कूटी मंदी करी हो तो जब ये भाजन लग गया। तो फिर उस टाइम पे तो आपने न्यू भी कोनी बेरा था कि घर तै के काढ़ के ले गया है, के नहीं ले गया? कुछ नहीं पता था जी। हम तो मैं अंदर you get खोल्या था बस हमने। तो फिर उसने आड़ै पकड़ के ले आए, फिर के बताया उसने? पकड़ के उसने बताया जी, बोला, म्हारा दूसरा बंदा और था, मैं उसने बुला। न्यू बोला, ना, मैं कल्ला ही हूँ। बोला, तू या चेक की बुशर्ट पहरा, या कानी लाग रही माई। न्यू बोला, ना, वो देख, वो ज्वार में गेर राखी, मैंने पलाण पे राखी। अच्छा। मैं, अच्छा, इतनी ड्रेस पहन रहा था? बोला, हाँ। मैं, ठीक है, फिर मैं बोला, फिर तो वो काट के दे दिया जी सौदा ने। अच्छा, तो कितना लेके गया था? वो मैं तो 8-7 तोले तो सौदा था। 7 तोले सौदा था। हाँ, और लगभग। कैश भी था कुछ? कैश भी था, कैश तो भी दे दिया था जी, 5-7 एक हजार रुपये कैश के। अच्छा, और जो सोना है वो भी प्रशासन के उसमें आप धोरै लिया? आप धोरै जी। आ लिया, दे गया वो सारी चीज? हाँ, दे गया जी वो सारी चीज। चीज तो सारी दे गया। हाँ, चीज वो तो मतलब इस मारे दे गया कि वो आपने पकड़ लिया मौके पर। हाँ, जान तो दे गया, उन्होंने क्यों देता? हाँ, तो लेके चले गया वो तो जी, वो साले बस मेरी जान और जोखम कर दिया, रोज स्कूल ले रहा था। और भाई, 7 तोला सोना आज के टाइम में तो 7 लाख का हो गया, सोना बड़ा महंगा हो रहा है, तो बड़ी मोटी चोरी है। मैं एक बारी आपने बता दूं, जो बाहर गेट है ना, जो मेन गेट है, उस पर ताला लाग के और भीतर ताला लाग के खेत में चले जा हैं दोनों जने, क्योंकि जीरिया का टाइम है तो अड़ंगा पाड़न चले जा हैं अपने खेत में, बालक कॉलेज में चले जा हैं, तो बाहरला गेट खोलण लागे जब, तो भीतर तै आदमी कूदता दिख्या। उड़ै आपने देखा कि छोटा ओटड़ा है, तो उस ओटड़े पे कूद गया। तो जब पत्नी ने देख्या कि उड़े का आदमी कूदण लाग रहा है, तो जब उड़े तै वो ताऊ स्कूटी लेके उल्टा चला गया, और उस तै पहले आड़ै चौक है, उस चौक पे मोटरसाइकिल ले एक और खड़ा था, तो दो जने थे साथ में। तो इनने मौके पे पुलिस बुलाई और पुलिस बुला के चोर प्रशासन तै दे दिया। राम राम जी। राम राम जी। तो जी, मतलब दिन धोली चोरी होने लगी? बिल्कुल जी, दिन धोली चोरी। तो मतलब यूपी वाला काम हो गया? यूपी वाला काम हो रहा जी। अब 4-5 दिन पहले बनभौरी की आई थी वीडियो, देखने को मिली। अब कहीं कहीं से नुए वैसे ही वीडियो मिल रही हैं, भाई इस प्रकार चोरी हो रही है दिन में ही। कंडेले ते भी म्हैंस खुल गई। कद खुली है? वो पहले खुली थी कंडेले, हाँ। हाँ। जब वो लेके आए घर पर, के बताया उसने, पर की करी थी, कुकर की? उसने ये बताया था कि हम कोई लोहा लावा लेने खातर बोले वैसे ही रोकी थी बाइक है, और फिर देख्या अंदर कोई भी नहीं है, तो उसके हिसाब से फिर हमारा इरादा बदल गया, कुछ बड़े लेवल पर चोरी की जावे। और वो तो नहीं मिले तो अंकल जी नहीं आवर, तो फिर वो ले गया था साथ में उसमें जो गोल्ड था। मतलब एक बात बताओ, वो एक तो बाहर खड़ा था, मतलब वो न्यू देखा था कोई आ ना जावे। बस वो ये भी देख रहा था कोई आ ना जावे, और फिर जैसे उसका काम जो चोरी करने का था वो करते शायद बाइक पे बिठा और आपने निकल जावर यहाँ, हाँ, जैसे ये तो थोड़े लेट आवे तो बेरा ही ना पट्टा था। सारा 10 मिनट का काम था, 10 मिनट भी लेट हो जाते तो नहीं मिलना था इस दिन। क्या हो गया? फोन पट गया था जी उसका, चोर का आड़े। अच्छा। फोन पट गया तो उसकी कॉल करी है, फिर उसने मोटरसाइकिल वाला भाज गया ना, उजल लेके ने उसकी फोन करे फिर वीडियो कॉल पे। अच्छा। फिर इसकी घर आली ले रही थी, चलो तो मतलब और इतना कौन था। फिर एक जने छोरा को गाम आ गया फिर तो। हाँ। फिर एक जने बोला, जब कौन बोला, बोला, फोन तो मेरे धोरै यो। फिर वो स्विच ऑफ आने लग गया जी उसका। उन्होंने बंद कर दिया फिर। फोन जी, बंद कर दिया। हाँ। मतलब शातिर है कि कॉल भी व्हाट्सएप पर कर रहा है। हाँ, व्हाट्सएप पर कॉल कर रखी थी, सिंपल तो कॉल भी नहीं करी। अच्छा, न्यू बताओ, जो न्यू बतावा है कि कपड़े बदल लिए उसने। हाँ, ड्रेस, वो तीन ड्रेस तो आराम से इनके पास में ही चेंजिंग हो गई। जैसे एक बार नीली चेक की थी, फिर उसके बाद पिंक, येलो कलर की हुई, फिर उसके बाद एक और नीली नीली थी, तो तीन चार ड्रेस। ये तो है कि चोरी करण के इरादे ते तो आए थे वे, हाँ, ना घुसे एकदम तो। नो डाउट, वो तो चोरी करण के इरादे ते आए थे, क्योंकि जैसे एक ड्रेस चेंज कर ली, अब मैं इस ड्रेस में हूँ, थोड़ी देर बाद आपके पास में आऊँगा तो दूसरी ड्रेस में हूँगा, तो फिर आप न्यू सोचोगे भाई ये दूसरा बंदा है, वो पहले दूसरा बंदा था। उसके बाद फिर अलेवा थाने वाले प्रशासन आया? हाँ, प्रशासन वाले आए थे, वो साथ में लेके उन्होंने, अब उस पे एफआईआर दर्ज हो गई है, वो अपने हिसाब से वो अपना केस जारी। कुछ बताया? उनका जो पंजाबी टंग में आवाज़ थी और जो उसने तो नहीं ये बोला शुरू में कि असंध के हैं, लेकिन उसके फ़ोन में जो आधार कार्ड था वो समाणा का था, पंजाब में जो समाणा है, पटियाला डिस्ट्रिक्ट में। जरूरी कोनी आधार कार्ड भी फेक ले रहे हो। हाँ, फेक ले रहे हो जो इस तरीके के काम कर बोले चल रहे हो, उस तो थोड़ा उस तो थोड़ा पंजाबी लहजा हुआ था, जैसे अपने नरवाना से थोड़ा आगे की जो भाषा बनती है। हाँ, कोई ना, वीडियो तो हम लगा देंगे भी साथ में, आपने वीडियो भी दिखाओगे कि वो चोर आखिर था कौन है। कुछ बच्चा ने वीडियो भी बनाई है उसकी, जैसे वो मौके पर सामान दे रहा है, भाई यही मैंने चुराया था। फिर उसने थोड़ी बहुत जो भी उसकी क्लिप है, मैं आपको सेंड कर दूंगा, आप वो भी साथ में एडजस्ट। भाई, एक चीज़ तो आपने सुनी होगी कि पाड़ पे चोर नहीं ठाया करता, लेकिन आज पाड़ पे चोर ठाया गया, पाड़ करके लिकड़ भी गया था, लेकिन वो तो बड़ी मुश्किल तै हिम्मत है कि इतनी उम्र में भी, कितनी उम्र हो रही ताऊ की? 55 साल होगी। 55 साल। अच्छा प्रियंका जी, मैं एक बात और बोलूंगा, यू जे अगर ना मिले रे, बाई चांस से ये खेत में गए हुए थे, भाई जो पड़ोसी हैं अपने परिवार के या फिर एक दुकान है इन्हीं का, तो किसी किसी पे डाउट होवे रे। सारी उम्र यही रहे भाई, या हमारा चोरी किसने करी, शायद ये हो सके, कौन किसके पास में आया करता, वारिस बेरी बैठा करता, सब नुकसान से ज्यादा भाईचारा भी खराब हो रहा। जो 5-7 लाख का, 8 लाख का जितना नुकसान था, उससे ज्यादा मन में ये भी हर रोज के डाउट फील रहा है, किस किस आदमी पर शक होवे, कोई मतलब इरादे आपस में गलत होवे फिर। बिल्कुल भाई, देखो, या भी बड़ी बात है कि इंसान जब बेरा ही नहीं पटा है कि कौन चोरी करके ले गया, तो पता नहीं किसे गेला थोड़ी बहुत कह्या सुनी हुई हो, उस पे जावे है कि उसकी गेला हुई थी, उन्हें तो नहीं कर दिया, तो भाईचारा भी खराब होवे है। तो फिर किसी का नाम भी लिखवाया जाए एफआईआर में, लेकिन ये तो मौके पे पकड़ लिया। और 55 साल की उम्र में खेत में तै आके भी इतनी हिम्मत मार दी एकले ने। और हम तो न्यू कहें भी वो और भी कुछ कर सके था, एकला था तो कुछ हथियार होता, उसके द्वारा चाकू होता, हाँ, तो और भी वारदात कर दे और नुकसान हो जाए, और जब एक दो चाकू लग जाए और आदमी फिर गिर जाता, वो अपने और वो चोर कितनी उम्र का था? वो लगभग 30 एक साल के आसपास के होगा। जवान था। हाँ, इतना ही लगा था, दाढ़ी वाला ठीक था लड़का, जवान यंग था। फिर बाकी अंकल ने भी अच्छा बहादुरी दिखाई है। हिम्मत मारी है भाई, मौके पे चोर पकड़ लिया है। पता जी, या हिम्मत है प्रियंका जी, जो अपनी खून पसीने की मेहनत की कमाई हो है नी, वा जावे तो देखे नहीं जाता। तो अगर फोकट की होती तो फिर आदमी न्यू सोचे, चलो रे, चला गया, कोई बात कोनी होती। बस इस करके भाई, इतनी पैरां में सूल चुभ रही है, क्योंकि चप्पल है जो लिकड़ गई थी उसकी गेला घोल मथोल होण में, और पैरां में देखो सूल चाल रही है, क्योंकि ये नंगे पैर थे और वो जूते पहर रहा था। लेकिन है ना, हम फिर भी न्यू कहेंगे भी देखो, टोटा नफा तो आनी जानी चीज होया करे, लेकिन इंसान जरूरी होया करे। तो पहले अंकल, वो कमालपुर सूल कढ़वा के ल्याणी पड़ेंगी जी इनकी। हाँ, कमालपुर सूल कढ़वा के। राम राम ताऊ। राम राम। क्या नाम है? सत्यवान। मतलब, रायचंदवाला में पहले भी न्यू दिन धोली चोरी हुई है? रायचंदवाला में पहली बार कोनी हुई, पहली बार हुई थी, पहली बार थ्या भी गया मौका पे माल सारा। अच्छा। हाँ, इसका भाग था, इसका भाग था, मिल गया, ये मौका पा गया। वो दिन धोली चोरी, रात ने तो चलो फिर भी न्यू सोचा, रात के अंधेरे में बड़ ज्या चोर, ये तो पूरे दिन धोली बड़न लगे। यही होण लगी चोरी, दिन धोली सारी रोज टीवी पे आवे, आज ओड़े होगी, आज ओड़े होगी, दिन धोली होण लगी। इस महीने में तो कई वीडियो आ ली। घणी हो रही है। हाँ। मतलब एक महीने में लगभग पूरा गदर हो रहा है चोरां का। पूरा गदर। फिर कुकर की बात हो रही है, सारे चोरे चोर हो गए। चोर हो गए। तो भाई, अपने तो न्यू था, न्यू पड़ी रहा करती, गाला में चीज पड़ी रहा करती, खेतां में पड़ी रहा करती, इब भी धरी रहा है, लेकिन इतना गदर हो रहा है कि भी न्यू तो धरण के भी चोर हो गए। राम राम ताऊ। मैं ये बोल रहा ताऊ, नाम तो बता दो। नाम तो किताबा है। किताबा है। उम्र कितनी को होगी? मेरी तो 75 साल की होगी। यो जो करीब काम हो रहा है, पहले भी होया करता न्यू? ना, पहले तो कोनी था, यो इब्बे बेगन होने लग गया है। हैं? पहले कोनी था इतना। राम राम ताऊ। राम राम भाई। क्या नाम है ताऊ? बहादुर सिंह, एक्स सरपंच है जी। अच्छा। ये जो चोरी हुई है नी, दिन धोली हुई है। अंदाजा 12-1 बजे हुई होगी। बस जान हथेली पे तो धर लिया था। हाँ। और जान हथेली पे इसने धर ली। मतलब मेरा कहने का मतलब यो गदरे होया यो। पहले हमारे गांव में ऐसी चोरी कदे नहीं हुई। रात तो हो जांदी, पर ये आई ना, यो दिन मैं नहीं देखता था। चलो, इसका भाग था, मिल गई। सारी चीज मिल गई। राम राम जी। राम राम जी। आप क्या कहना चाहोगे? मैं तो ये कहना चाहूँ जी, सरकार विधानसभा में कानून ले आवे, ताकि जमींदार है, गरीब आदमी है, कोई भी है, चोरां ने इस बात तै कोई मतलब नहीं। हाँ। विधानसभा में कानून बनावे, भाई चोरां ने तुरंत, जिसके चोरी कर देते हैं जी, इनकी तुरंत खत्म करो, ताकि सारी जिंदगी की कमाई में तो एक दिन में, 10 मिनट में ले जी हैं। बिल्कुल ले जी हैं। आदमी दिहाड़ी बचाना, डांगर ढोर बेच बेच के भैंस पाले है, खेती करे है, दिहाड़ी भरे है, और फिर पुलिस के हवाले करा, पुलिस कह दे है, हमने तो मुकदमा दर्ज कर दिया, जेल में भेज दिया, जेल में उसकी 10 दिन बाद उसकी जमानत हो जाए है। मेरी तो एक रिक्वेस्ट है जी, हाथ जोड़ के सरकार तै, एक सेकंड रह, सरकार तै रिक्वेस्ट है जी, भाई विधानसभा में कानून बनावे, इनको ना तो जेल में रोटी देनी, ना इनके दूध देना, इनके ओड़े जाते तो बटे हुए जी हैं, बढ़िया दूध मिले, एसी मिले, पंखे मिले, एलसीडी मिले, सारी सुविधा दे रखी है, इनको कुछ नहीं देवे। इनकी ना तो कोई जात होंदी, ना कोई इनका धर्म होंदा। गरीब आदमी इनती बिल्कुल खत्म। इसको चक्कू मार दिंदा होंदा तो, इसका गोली पिस्तौल होंदा, पिस्तौल भी मार दिंदा। इसका साथ तो सारा सौदा बर्बाद हो गया, इसके बालकां ने कौन पाले रे? मेरी तो एक सरकार तै मैं तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ, बस सरकार विधानसभा में कानून पास करे, ऐसे दरिंदों को तुरंत गोली के आदेश करे, ताकि इनको कुछ नहीं सुविधा, जेल में रोटी नहीं मिले, पानी नहीं मिले, ना इतनी लांबी लांबी ये जेल बनानी पड़े सरकार ने। बोझ ठावे खामखा ये गंदे आदमियां खातर। मेरे तो यार, मैं महावीर पूर्व सरपंच हूँ जी। तो भाई, सरपंच साहब ने बहुत बढ़िया बात कही कि एक आदमी की पूरी उम्र की कमाई चली जा है और उनकी माड़ी हाण लागे है। और चोर ने भाई फिर 2-3 दिन पाछे जमानत हो जाएगी, के होगा? लेकिन एक आदमी की पूरी उम्र की, जिसने काले हाड़ कर लिए कमा कमा के, ये तो पकड़ लिया मौके पे, लेकिन वे चली भी जाती और टूम तो जाती जाती जान भी चली जाती। हाँ जी। या भी बात सच्ची है। सच्चाई है जी। क्योंकि जो घर में बड़ गया था इतनी हिम्मत करके, तो मार भी सके था। मार भी सके। तो भाई, एक बार महिला है, उन तै भी बात करेंगे। अरे, ताला लाग रहा था। इसका तो जी कुंडी लाग रही थी। अच्छा। अरे, इसका ताला लाग रहा था। अच्छा। ये ताला तोड़ रख्या हथौड़ी मार कर। हथौड़ी मार कर? हाँ, यू क्याहें का तोड़ा, यू ताला तोड़ दिया, ताला मर रहा था। देख लो, यो ताला था, इतना मोटा ताला। तोड़ रखा जी। यो तोड़ रखा ताला। इसके भी कुआड़ बंद थे जी लाले। अरे स्टोर के भी कुआड़ बंद थे। अच्छा। और स्टोर का यू सौदा देखो जी, अरे रोडवेज वाली अलमारी का तो ये देखो जी, हथौड़ी मार के तोड़ राखी है, ऊपरली भी तोड़ राखी है, भीतर का ताला तोड़ रखा है, सारा सामान यो नीचे गेर रखा। इसमें लाइट है? लाइट तो कोनी जी, फोन फान चार्ज दे रहे। हाँ, ले, फोन चार्ज दे। तो भाई, ये देख लो, ये सारा सामान उसने बखेर रखा है। उसने बखेर रखा है जी, हमने कोई हाथ नहीं ला रखा किसी चीज का भी। यो सारा सामान उसने बखेर रखा। ऊपर की उसने ताली पागी, भीतर की नहीं पाई, हथौड़िया गेल तोड़ राखे दोनों ताले। हाँ, इसमें तो टूम उसका भीतर लमो रखना दिखा है। एक और है इसके भीतर। हाँ, इसका भीतर दे, वो दिखण लग रहा छोटा सा। है, छोटा सा। हाँ, छोटा सा। उसका भीतर में तो टूम काढ के ले गया था और उसे में तो पीसे ले गया काढ। तो भाई, एक बारी मैं आपने दिखा दूं, ये देखियो, यो कितने भीतर ताला भीतर है, वो उनको अगर सात ताला भीतर है। हाँ, तो सात ताले। तो भाई, ये बाहर ते ताले खोले, फिर आड़े भीतर कमरे में बड़्या, फिर स्टोर में बड़्या कमरे में तै। हाँ। और फिर या अलमारी खोल ली, या अलमारी खोल के फिर यो तोड़्या, टूट रहा है, आप देखोगे न्यू कहने। और इसके भीतर एक और लॉकर है, उस लॉकर के भीतर, हाँ, अंदर एक और लॉकर है, तो उस लॉकर के भीतर तै सोना लिकाड़ के ले गया है और 5000 कैश भी बतावा है और सारा सामान है, बखेर भी रखा है कि ताकि इनमें भी कुछ ना कुछ पा जावे। लेकिन वो तो मौके पे पकड़ा गया। मतलब आपकी टूम धरी थी इसमें सारी? सारी टूम थी जी, भीतरला में, बाहरला में, ना एक जगह टूम नहीं थी जी। अच्छा। मन कोई ऊपर दे राखी थी, कोई सूटा की तह में दे राखी थी, इसमें चांदी के रुपये थे, बोहड़ के आए हुए, वो तो मिले नहीं। अच्छा। इसमें गई, वो सूटा की तह में तक ये सूट खिंडा पे ढाक है, बाकी का सामान इनमें था, बाकी का भीतरला में था। तीन जगह सामान था, तीन जगह सामान में तो टोह के गेर रख के लेके गया अगला। एक जगह टूम नहीं थी, तीन जगह टूम थी मेरी, और तीनों जगह तो ये लफाफा में ले गया काढ। हाँ, तो ऊपरला की ताली पागी, दोया की ताली नहीं पाई, इनकी दोनों हथौड़ी मार के जो चीज वो लेके गया था, तो सारी चीज उल्टी आ ली? हाँ, उल्टी आ गई जी, मतलब उसे नाड़े ले आए नहीं पकड़ कर। हाँ। जब उसने खुद काढ के दी है ना, मैं तो भीतर नहीं बड़ी थी। मन्ने तो जब न्यू बेरा पट्या, तो सब एक में लुट रहा। मतलब जब तक न्यू बेरा को नहीं, मैं भीतरे नहीं बड़ी थी, नहीं, भीतरे नहीं बड़ी थी। मैं हमने तीन उड़े बाहरे बाहर हांडू थी, बाहरे माणस मुणस थे, ये टोन टाण डगर गए। मैं बाहरे डांगर बांधण लागी, इतने में ये आ गए। मैं तो भीतरे नहीं बड़ी, मन्ने होगी कुआड़ खुल गए तो तेरा सब किम गया। बस सारे कुआड़ा मर रहे थे और सारे कुआड़ा में बैठक में लिकड़्या। मैं बाहर गेट का ताला खोलूँ हूँ, वो चौतरा पर कूदा है। मैं बोली, "भाज ले माणस है।" न्यून तो इतना न्यून तो भाज्या, ओटड़ा पर का कूद कर जिरिया में कर, जो भाज गया, आगे जब जाकर पकड़ के ले आई। वो तो जी 5 मिनट का मौका पर मार गिरा। जा तो भाजदा दी। कुछ नहीं था जी, 1 सेकंड लेट हो जाती तो कुछ नहीं। मन्ने नहीं दिखा नोटड़ो, तो मेरी नजर पड़ गई, मां स्यामी का गेट खुल्या, ताला मार के कुआड़ मार गई थी, और बैठक में का आदमी गया, तो वो चौतरा पर का कूद्या। वो कूदता देख लिया? हाँ, कूदता देख लिया जी मन्ने। बेरा पट गया? बेरा पट गया। फिर मैं मेरा आदमी ने बोली, "मां सड़ दे, मैं नूना चला जा, माणस जा लिया।" यो नूना गया, नून का नहीं गया, वो जिरिया में का गया, मन्ने रुक्के मारे, सब बोले, "आड़ा का नहीं गया, नून गया।" जब जाकर गाम राम ने पकड़्या जी। और भाई, ठीक है। कितनी डूंगा है, पहले मेन गेट का ताला मर रहा है, फिर दूसरे का, फिर तीसरे का, फिर यो, और फिर पांचवा, छठा, फिर वो सात ताले भीतर ते भी लिकाड़ के ले गया है। और वो तो न्यू है, साथ की साथ में ले रहा था, अगर किते ना किते धर भी देता तो नाट भी जाता। नाट्या नूट्या था जी, मतलब तो इन आड़ बालक बुड़का ने धमकाया करया, जब उसने हमने काढ के दी है ना, जब न्यू बेरा पट्या है जी मन्ने, अक तेरा तो सब एक में लूट रख्या है भाई, सब एक में टूम ठेकरी सारी ले रहा था, तीन बटुए थे, तीन जगह टूम थी, तीनों जगह तीनों बटुए टोह रखे। काम खेती करो हो? हाँ जी, खेती करा। अपने घर के किल्ले बो? हाँ, घर के किल्ले बो। तो भाई डांगर ढोर रखो? हाँ, मैं सा डांगर ढोर रखा जी। तो भाई देखो, अपना खेती कर करके अपना जो है कि कोई भी हो, अपनी टूम ठेकरी है, अपनी महिला है जो काना ने लगाउण खातर या गल में पहरण खातर, सबके घरां में होवे है या चीज। और पूरी उम्र की कमाई होवे है, क्योंकि सोना के रेट हो रहा है, आपने बेरा है, और उनकी माड़ी सी देर लगी और कितनी डूंगा है। नू देख लो आप, कितने ताले, तीन, तीन ताले तो अलमारी के खोल दिए हैं। इनकी दोनों चौथा यो, पांचवा यो, छठा, सात आठ ताले भीतर। इनकी ताली नहीं पा री कोई से की जी, ऊपर ऊपर की पा री है, सारे ताले तोड़ खराब कर दिए। हाँ, तोड़ के खराब कर रखे, ताले तोड़ रखे हैं। ताली तो पाई ए नहीं उनने। तो भाई, जिस प्रकार तै लगातार चोरी होण लाग रही है और इतनी डूंगे आकर, वो भी दिन धोली चोरी कर ले जा है चोर, तो आप के कहोगे, जरूर बताइयो। क्योंकि है ना, इतनी दहशत बिठा रखी है चोरां नै। अब ती तो हम रात नै सुण्या करते कि उस गांव में रात नै चोर बड़ गया, सोना ले गया, लेकिन इस गांव में तो दिन में 12:30-1 बजे के लगभग की या वारदात है कि जिसमें चोर, अरे वो तो देख लिया मौके पे ना, तो ये बाहर आकर अपनी म्हैस मूस बांधै है, इन्हें कोई धोखा ही कोन्या था। दिख गया जी, वो मन्नै कूदता दिख गया, किसे को बाहर आदमी था, उसने किते अंदर फोन करया है। हाँ, वो कूद्या है ना, जब उसका नीचे फोन पड़ गया, मन्नै उनका रुक्के मार के टोह कै आई ने, नीचे फोन पड़्या पाया मन्नै। तो उसका ज्यां तो सबूत मिल गया जी, अर जो 1 सेकंड का फर्क रह गया, वो पहले कूद जांदा तो रह जांदे रो पीट कै, हमने के बेरा पटोर। वो तो ज्यां तो तुरंत तो भाई, उसके बाद इन्होंने वो चोर है जो प्रशासन ते दे दिया, जो चोरी करके ले गया था, वो चीज वापस देगी। लेकिन हम प्रशासन ते उम्मीद करें हैं कि भाई चोरां पर सख्ताई करी जा, क्योंकि जब तक प्रशासन सख्ती नहीं बरतेगा, तब तक ये चोरी न्यू होएगी। हरियाणा का यूपी बनने में देर नहीं लगेगी। और भाई बन रहा है, पिछले एक महीने तै इतनी वारदात हो रही है चोरी की कि भाई डर बैठा रखा बहुत सारे गामां में तै, कई कई घरां में लगातार बड़ै हैं, सीसीटीवी कैमरा में फुटेज भी आ जाया है, कितना सोना भी ले जा रहे, लेकिन चोर फिर भी पकड़े नहीं जाते। बनभौरी में तो यो काम हो रहा है, एक जगह तो 17 तोले सोना, एक जगह तो 18 तोले सोना, और आज तक वो चोर पकड़्या नहीं गया है। तो भाई तस्वीरां ज़्यादा तै ज़्यादा शेयर कर दियो और प्रशासन तै यही उम्मीद करेंगे कि तगड़ी तै तगड़ी कार्रवाई करें। जय हिंद।